13 साल बाद किंग कोहली देखाई अपन जलवा। उ अपन सादगी से जीत लेहलन दिल। वीआईपी ट्रीटमेंट लेवे वाला के लेल ई 12 बड़का सीख। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज फिर से हमारे साथ जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तो अब जानल जाए विस्तार से। तो का हाल बा भाई पांडे जी? ठीक बा तिवारी जी, लेकिन हमरा भोजपुरिया दर्शक से एगो शिकायत बा। रउआ लोग सपोर्ट नइखे करतानी, सब्सक्राइब नइखे करतानी, से मन में थोड़ा तकलीफ बा। सही कहतानी पांडे जी, हमरो ई बात के दुख बा, लेकिन कौनो ना, उम्मीद बा कि सपोर्ट करीहन। पांडे जी, ई का जमाना आ गईल। विराट कोहली 2012 के बाद पहला बेर रणजी खेले आ गईलन। अरे हाँ तिवारी जी, ई तो सोचले न रहली कि कोहली बाबू फिर से रणजी में खेलत दिखाई देंगे, लेकिन बीसीसीआई कहले कि बिना रणजी खेले टीम इंडिया में जगह नइखे, तो का करे, मजबूरन खेले आ गईलन। पांडे जी, कोहली के सादगी देख के मन गदगद हो गईल। जब स्टेडियम पहुँचलन तो दिल्ली टीम के मैनेजर महेश भाटी कहले, भैया हम तोहार किट उठा देतानी। तो कोहली कहले, का बात करत बारा, ई हमरे खेल के सामान बा, हम खुदे उठाइब। अरे तिवारी जी, ई तो बड़ा गजब भइल। अब आजकल तो गली में खेले वाला छोकरा लोग किट भी कोना न कोना उठा देला, आ ई खुदे महान क्रिकेटर कंधा पर किट लाद के चल रहल बा। ई तो बहुत बढ़िया बात। एकदम सही कहतानी पांडे जी। उ गार्जियन लोग के भी खूब इज्जत देवेलन। पुरान कोच महेश भाटी जी से मिल के जम के हंसी ठिठोली कैलन। विराट कोहली पूछलन, भैया बैटिंग पर लड़के नइखे खेलत? तो भाटी कहलन, अबे पगला गेले का, कहाँ से लाइव मैटिंग, अब तो पिचवा भी हाई फाई हो गईलन। पांडे जी, विराट भैया अपने फॉर्म के खोजे आयल बारन। 2024 में उनकर बल्ला ऐसे खामोश रहल जैसे गांव के बुढ़वा रेडियो। सही पकड़े तिवारी जी। तो अब रणजी में खेल के फॉर्म वापस लावे के कोशिश कर रहलन। हम तो चाहब कि कोहली फिर से वही रंग में आ जाई, नहीं तो हमनी के मजा कहाँ आई। बिल्कुल सही कहतानी पांडे जी। उम्मीद बा कि यह मैच में विराट के बल्ला छक्का चौका के बरसात करी। आप लोग अपन राय कमेंट में बताई और चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।